राजधानी रायपुर के पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के सभागार में छत्तीसगढ़िया वाणिज्य और उद्योग महासंघ के तत्वावधान में वार्षिक उत्सव और हमर व्यापारी हमर संगवारी कार्यक्रम के आयोजन करे गिस। ये मौका म विभागीय अधिकारी मन घलो मौजूद रहिन हे, जेमन मन व्यापार उद्योग से संबंधित सरकार के योजना के जानकारी व्यापारी मन ल दीन। आयोजक मन ह बताइन कि कार्यक्रम के मुख्य उद्देश्य यही रहिस हे कि छत्तीसगढ़िया व्यापारी मन ल सरकार के अलग-अलग नीति के जानकारी हो सके, जेखर से एसटी, एससी, ओबीसी वर्ग के व्यापारी मन ल जौन भी छूट मिलथे, ओखर जानकारी ओमन ल कार्यक्रम के माध्यम से दिए जा सके। ये मौका में मुख्य अतिथि के रूप में उद्योग मंत्री लखनलाल देवांगन और विशिष्ट अतिथि के रूप में खेल और युवा कल्याण मंत्री टंकराम वर्मा मौजूद रहिन हे। संगे संग प्रदेश अध्यक्ष छत्तीसगढ़िया व्यापार उद्योग महासंघ शेखर वर्मा, अति विशिष्ट अतिथि खेलकूद और युवा कल्याण मंत्री टंकराम वर्मा घलो अपन विचार व्यक्त करिन। उहें, दुर्ग के सांसद विजय बघेल ह कहिन कि व्यापारी मन के ऐसे सम्मेलन से हमेशा मेल मिलाप में बढ़ोतरी होथे और लोगन मन ला कारोबार में भी एखर फायदा होथे। ये कार्यक्रम में रविशंकर विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर सच्चिदानंद शुक्ला घलो मौजूद रहिन हे। छत्तीसगढ़िया वाणिज्य उद्योग महासंघ के द्वारा यहाँ पर एक दिवसीय कार्यशाला का आयोजन किया गया था और निश्चित तौर पर छत्तीसगढ़ के भी हमारे जो व्यापारी बंधु उद्योगपति हैं, वो कैसे आगे बढ़ें, इसके लिए सबका चिंता है। और निश्चित तौर पर प्रत्येक महासंघ को संगठित होना अति आवश्यक होता है, ताकि उनके संघ को किसी भी तरह से किसी तकलीफ आए, कष्ट आए, तो उस समय पूरा संघ एकत्रित रहता है, तो उसका समस्या का निराकरण होता है और संगठन को मजबूत रखना निश्चित तौर पर चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।